नगरी में भेंट होई, लेट होई, भेंट होई। बाबा के नगरी में भेंट होई। ढारेला जल हो गनी तैयारी, पेन्हले बानी गेरुआ रंग साड़ी। हे जे ढारेला जल हो गनी तैयारी, पेन्हले बानी गेरुआ रंग साड़ी। तब बोलो कैसे के मामला सेट होई। आवे में तनिको न लेट होई, काची? देवघर नगरिया में भेंट होई। अच्छा। आवे में तनिको न लेट होई, हाँ। बाबा के नगरी में भेंट होई। बाबा के नगरी में भेंट होई, लेट होई, भेंट होई। जल ढारल जाई दोनों एक संग हो, बाबा जे चाहिए तो होई मिलन, होई मिलन, होई मिलन। जल ढारल जाई दोनों एक संग हो। बाबा जे चाहिए तो होई मिलन हो, देरी होई तो मुंडा अपसेट होई। आवे में तन को न लेट होई, बाबा नगरिया में भेंट होई। आवे में तनी को न लेट होई, भोले के नगरी में भेंट होई। बाबा के नगरी में भेंट होई, लेट होई, भेंट होई। बाबा के नगरी में भेंट होई। कहे बचन देव गइल सब छूटी, हमके लगता कि पियल बड़ा बूटी, कहे बचन देव गइल सब छूटी। हमके लगता कि पियल बड़ा बूटी, बाबा नगरी में सब अपडेट होई। आवे में तन को न लेट होई, देवघर में सीधे भेंट होई। आवे में तन को न लेट होई, बाबा नगरिया में भेंट होई। अरे तो ठीक बा।